डियर व्यूअर्स अस्सलाम वालेकुम। वेलकम टू Z2A अकेडमी। हियर इज़ ज़ाहिद अली। पाण अॼु पढ़ंदासीं सेट जे हवाले सां। सेट जो कॉन्सेप्ट क्लास 6 में 7 में ऐं वेंदे मैट्रिक ताईं पढ़ायो वञे थो। पर यादि रखणु खपे त असां जेको सेट पढ़ी रहिया आहियूं सिर्फ़ु स्कॉलरशिप ऐं जॉब्स जे हवाले सां पढ़ी रहिया आहियूं। हिन में एॾी डिटेल शेयर न कंदासीं, सिर्फ़ु तव्हांखे टू द पॉइंट पढ़ाईंदासीं जेको एग्ज़ाम्स में अची सघे थो। छो त सेट जे हवाले सां काफ़ी स्टूडेंट्स पोयां बि पढ़ी आया आहिनि। इंशाल्लाह हिन वीडियो में उन्हनि जो बाक़ाइदा सां असां कॉन्सेप्ट क्लियर कंदासीं। हाणे ॾिसो, अ सेट इज़ वेल डिफाइंड कलेक्शन। सेट हिकिड़ो वेल डिफाइंड कलेक्शन माना हिकिड़ो वाज़ियो मेड़ आहे, छा आहे या ग्रुप आहे। पर छा जो ग्रुप आहे? ऑफ डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट, यानी शयुनि जो। पर यादि हुजणु खपे त शयूं बि कहिड़ियूं हुजनि, डिस्टिंक्ट हुजनि, चिटी तरह सम्झायल हुजनि, माना हिकिड़ी शइ ॿी शइ खां बिल्कुलु अलॻि हुजे। पर ग्रुप बि कहिड़ो हुजे? वेल डिफाइंड, यानी वाज़ियो मेड़ हुजे। ठीकु आहे। हाणे वधीक ॾिसो, सेट कॾहिं कॾहिं असांखां पुछियो वेंदो आहे त सेट जो जेको तारीफ़ करायो उहो कंहिं करायो। यादि रहणु खपे त उहो जॉर्ज केंटर। कंहिं करायो सेट जो तारीफ़? जॉर्ज केंटर। हाणे सेट जो हिकिड़ो बहितरीनु मिसाल तव्हांखे ईअं थो ॾियां। सेट ऑफ नेचुरल नंबर्स, यानी कुदरती अददनि जो सेट। कुदरती अदद उहे नंबर्स आहिनि, उहे अदद आहिनि जेकी क्लास असीं नर्सरीअ खां वठी पढ़ंदा ईंदा आहियूं। 1 आहे, 2 आहे, 3 आहे। हिननि खे चइबो सेट ऑफ नेचुरल नंबर्स। ॾिसो, हीअ असां अंग्रेज़ीअ में हिकिड़ो मां सेंटेंस लिखियो आहे, उनखे सिंधीअ में बि लिखियो आहे। छो त सेट ज़ाहिर करण जा 3 तरीक़ा आहिनि, माना ज़ाहिर करण जा बि चई था सघो, लिखण जा बि चई था सघो। सेट लिखण जा घणा तरीक़ा आहिनि? 3। जेको पहिरियों हीअ असां स्टेटमेंट यानी बयान था कयूं, इनखे चइबो आहे बयानी तरीक़ो। ॿियो वरी असां ॾिंगीअ में अंदरि सेट लिखिया वेंदा आहिनि ऐं उनजा जेके एलिमेंट्स आहिनि जेके असांखे बयान था कयूं, उन जे असां फिगर्स में लिखूं त उनखे चइबो आहे जदवली तरीक़ो। हिनखे टेबुलर फॉर्म अंग्रेज़ीअ में चइबो आहे। टेबुलर फॉर्म में असां ॾिसो कीअं लिखिया आहिनि। नेचुरल नंबर्स 1 खां, हिनखे काउंटिंग नंबर्स बि चइबो आहे, 1 खां स्टार्ट थींदा आहिनि, 1 2 3। ॾिसो, हिते काई मथां लिमिट न मिलियल आहे, माना यानी सेट ऑफ नेचुरल नंबर्स कुदरती अदद जो सेट। जेकॾहिं ईअं चयां त पहिरियां 10 कुदरती अदद जो सेट, असां 1 खां वठी 10 ताईं लिखूं आहे, इनखे चइबो आहे फिनाइट सेट। ऐं जेके पोयां डॉट जंहिंमें हुजनि उनखे चइबो आहे इनफिनाइट सेट, यानी लामहदूद। हाणे ॻाल्हि पिया हलो कयूं त सेट जा जेके ज़ाहिर करण जा तरीक़ा आहिनि उहे 3 तरीक़ा आहिनि। जेको पहिरियों मां सेट लिखियो आहे उहो कहिड़े तरीक़े में लिखियो आहे? उहो लिखियो आहे बयानी तरीक़े में। वरी हीउ जेको सेट लिखियो आहे इहो मां टेबुलर फॉर्म में लिखियो आहे। पर हिनखे यादि रखणु खपे त अलामती तरीक़े में बि सेट खे लिखिबो आहे। अलामती में छा कंदा आहियूं? जेके बि नंबर्स आहिनि उन्हनि खे कंहिं हिकिड़े अंग्रेज़ी जे अखर सां ज़ाहिर कबो आहे। पोइ तव्हां ते डिपेंड थो करे, ए सां ज़ाहिर कयो, बी सां ज़ाहिर कयो, सी सां, एक्स सां, डब्ल्यू सां, ज़ी सां, जंहिं सां बि ज़ाहिर करे सघो था। ॾिसो, हीउ जेको एक्स आहे इन जो मक़सदु आहे त हिन में तमामु सेट जा एलिमेंट्स मौजूदु आहिनि। एक्स सच डेट, जेको एक्स हिन जो मक़सदु आहे बिलोंग्स, यानी वास्तो रखे थो या मेंबर आहे। माना जेको हीउ एक्स अहिड़नि एलिमेंटनि जो सेट आहे जंहिंजो वास्तो एन सां आहे। एन माना छा आहे? नेचुरल नंबर्स आहिनि। नेचुरल नंबर्स जो मां तव्हांखे ॿुधायो थो काउंटिंग नंबर्स बि चइबो आहे। हाणे हिन जेको मथां मां स्टेटमेंट ॾिनी आहे इनखे चइबो आहे डिस्क्रिप्टिव फॉर्म। ऐं जेको हीउ तरीक़ो लिखियो आहे इनखे चइबो आहे टेबुलर फॉर्म, यानी जदवली तरीक़ो। ऐं जेको हाणे लिखियो हीउ जेको मां इनखे अलामती तरीक़े हिकिड़ो निशाननि में लिखियो आहे, इनखे सिंधीअ में चइबो आहे अलामती तरीक़ो। इनखे अंग्रेज़ीअ में चइबो आहे सेट बिल्डर फॉर्म। हीअ बेसिक हुयूं जेके सेट खे ज़ाहिर करण जा 3 तरीक़ा। इन जे हवाले सां मां तव्हांखे मुकमिल कॉन्सेप्ट ॾिनो। ऐं ॿियो यादि रखणु खपे त कॾहिं कॾहिं सेट खे हिकिड़ो वेन डायग्राम यानी हिकिड़ी शिकिल सां ज़ाहिर कबो आहे। पर बेसिक जेके सेट लिखण जा तरीक़ा आहिनि उहे 3 आहिनि। उहो वरी हिननि खां बिल्कुलु अलॻि आहे। वधीक हिन मिसाल खे ॾिसंदासीं। ॾिसो, हीउ जेको मथियों सेट जो तरीक़ो हुयो उहो लामहदूद तरीक़े सां लिखियो, पर हाणे मां महदूद यानी फिनाइट तरीक़े सां सेट खे लिखियो आहे। हीउ छा लिखियो आहे? सेट ऑफ होल नंबर्स। होल नंबर्स खे मुकमिल यानी पूरा अदद चवंदा आहिनि। पूरा अदद उहे हूंदा आहिनि जेके 0 खां स्टार्ट थींदा आहिनि। अॻिते साॻाई नेचुरल नंबर्स, काउंटिंग नंबर्स जे 1 2 3 ईअं ई तरीक़ो हूंदो आहे। पर मां हिते लिमिट ॾेई छॾी आहे, 5 खां पोइ ब्रैकेट बंदि कई आहे। इन जो मक़सदु आहे त इहे होल नंबर्स सॼा अदद उहे आहिनि, सिर्फ़ु पहिरियां 6। ॾिसो न, हे 0 खां स्टार्ट थींदा आहिनि ऐं 5 ताईं घणा ॻणींदो त 6 थींदा। 1 2 3 4 5 6, हे पहिरियां 6 सॼा अदद आहिनि। हिनखे ॾिसो लफ़्ज़नि में जेको हीउ तरीक़ो आहे इहो कहिड़ो तरीक़ो थियो? इहो थियो टेबुलर फॉर्म।
हाँ बयानी तरीक़े में मां हिनखे बयान हीअं कंदुमि, सेट ऑफ फर्स्ट 6 होल नंबर्स यानी पेरनि शहनि कुदरती अददनि जो सेट। उन खां बाद में मां लिखियो आहे अलामती तरीक़े में। ॾिसो तव्हांखे मां ॿुधायो त को बि अंग्रेज़ीअ जो अखर तव्हां लिखी सघो था। हाणे सॼे जेके 6 मेंबर्स आहिनि इनखे मां ए सां ज़ाहिर कयो आहे, सची डेट त ए जो जेको वास्तो आहे उहो डब्ल्यू सां आहे। एंड हिनखे पढ़िबो आहे एंड, ऐं ए या त शहनि खां नंढो आहे या बराबरि आहे। जेकॾहिं सिर्फ़ु नंढे जी ॻाल्हि करे त पोइ 5 ताईं तव्हांखे लिखणा पवंदा। जॾहिं या बराबरि आहे त उहो जेको लफ़्ज़ बराबरि आहे जंहिं एलिमेंट मिलियल आहे त उहो बि तव्हांखे लिखणो पवंदो। ऐं ॿी शइ यादि रखणु खपे त हिनखे तव्हां ॾिंगी ॾियो या न ॾियो को मसइलो कोन्हे। जेकॾहिं हिनखे मां डब्ल्यू जो नालो ॾेई ऐं हेॾे ॾिंगी ॾेई थो छॾियां त बि सही आहे, बहितर आहे। जेकॾहिं नथा ॾियो त इहो सही आहे। पर हिन तरीक़े खे ऐं हिन तरीक़े खे जेको सेट जो लिखण जो तरीक़ो आहे यानी टेबुलर फॉर्म ऐं अलामती जेको सेट बिल्डर फॉर्म आहे, इनखे ॾिंगी ॾियणु मस्ट आहे। ऐं ॿी शइ त सेट जेको पाण ज़ाहिर थींदो आहे लिखिबो आहे उहो कैपिटल लेटर्स यानी अंग्रेज़ी ॿोलीअ जो जेको अखर हुजे उहो कैपिटल हुजे, वॾो अखर हुजे। पर उन जा जेके एलिमेंट्स आहिनि उहे स्मॉल एबीसी यानी नंढी एबीसी सां लिखी सघो था। ऐं हिन तरीक़े में छा कंदा आहियूं, जेको बि एलिमेंट लिखो उनखे कामा सां अलॻि कंदा वञो ताकि हिकिड़ो एलिमेंट ॿिए एलिमेंट खां मुनफ़रद यानी अलॻि थी बीहे। ऐं ॿियो सेट आर्डर ते डिपेंड न कंदो आहे। मां जेकॾहिं इहो ई सेट ऑफ होल नंबर्स लिखां थो 0 5 2 1 4 वरी हाणे आख़िर में 6, ठीकु आहे। इनखे असां मथे ईअं बि लिखी सघूं था, हे 1 हे 2 हे 3 हे 4 हे 5 हे 6 साॻाई। ऐं आर्डर ते डिपेंड न कंदो आहे। पर ॿी शइ यादि रखणु खपे त सेट जा जेके एलिमेंट आहिनि इन में रिपीटेशन अलो न हूंदी आहे। रिपीटेशन इज़ नॉट अलोड इन द सेट। सेट में तव्हां बि कॾहिं बि साॻियो एलिमेंट 2 दफ़ा नथा लिखी सघो। जेकॾहिं 2 दफ़ा लिखंदो त उहो सेट जे डेफिनेशन खे सेटिस्फाई न कंदो। छो त मां पहिरियों लफ़्ज़ हुजे त शयूं छा हुजनि, मुनफ़रद हुजनि, माना हिकिड़ी शइ ॿिए शइ खां बिल्कुलु अलॻि हुजे। अचो त हाणे वधीक कुझु सेट जी मिसाल ते मां तव्हां सां बहस करणु चाहियां थो। ॾिसो सेट जे डेफिनेशन खे पहिरियों असां कलेक्शन चयोसीं, यानी सेट खे तव्हां कलेक्शन बि चई सघो था, ग्रुप बि चई सघो। हाणे हिन कलेक्शन में कहिड़ा ॾिसो सेट आहिनि, कहिड़ा न आहिनि। चए थो कलेक्शन ऑफ नेम ऑफ प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान, पाकिस्तान जे सदरनि जो सेट। हाणे ॾिसो पाकिस्तान जा जेके बि सदर पास्ट या प्रेसिडेंट आहिनि उहे वाज़िह हूंदा, उन्हनि जा नाला असां ब्रैकेट में लिखी सघूं था। इहो माना चिटी तरह ऐं वाज़िह सम्झियल आहे। ऐं ॿियो हुजे कलेक्शन ऑफ नेम ऑफ कैप्टन्स ऑफ हॉकी टीम ऑफ पाकिस्तान, पाकिस्तान जे हॉकी टीम जे जेके कैप्टन्स आहिनि उन्हनि जो सेट। मौजूदा जेके कैप्टन्स हूंदा, 1 हूंदो 2 हूंदो, उहो तव्हां नालो लिखी सघो था। ऐं ॿियो भला सेट न आहे उनजी मिसाल ईअं त कलेक्शन ऑफ ग्रेटर नंबर्स, वॾनि नंबर्स जो सेट। हाणे वॾा नंबर्स असांखे वाज़िह न आहिनि, अलाए नेचुरल नंबर्स थो पुछे, अलाए होल नंबर्स थो पुछे। जॾहिं का शइ तव्हांखे वाज़िह न हुजे त उहो सेट न हूंदो। उमेद आहे त सेट जे हवाले सां तव्हांखे जेके बेसिक शयूं ॿुधायूं उहे कॉन्सेप्ट क्लियर थी वियो हूंदो, छो त हीअ एग्ज़ाम्स जे हवाले सां पढ़ूं पिया। ॿी जे पॉइंट ॾिसो, हे सिंपल्स आहिनि जेके सेट में अक्सर इस्तेमालु थींदियूं आहिनि। सिंपल्स टू रिमेंबर माना यादि करण जी निशानियूं। ही पहिरीं निशानी छा जी आहे, इज़ मेंबर ऑफ या बिलोंग्स टू, या वास्तो रखे थो या मेंबर आहे। इन खे क्रॉस कंदासीं इज़ नॉट बिलोंग्स टू या इज़ नॉट मेंबर ऑफ। हीअ ख़ाली सेट आहे। हिन ख़ाली सेट खे हीअं बि ज़ाहिर कबो आहे। ख़ाली सेट खे यादि रखणु खपे त 3 हीअ बि निशानी अथसि। हीअ छा आहे, इक्वल जी निशानी आहे। हीअ नॉट इक्वल जी निशानी आहे। हीअ इक्विवेलेंट आहे। अहिड़े हिसाब सां सबसेट आहे जंहिं इम्प्रॉपर सबसेट ऐं सबसेट जी निशानी साॻी हूंदी आहे। प्रॉपर सबसेट जी निशानी आहे, सुपर सेट जी हीअ निशानी आहे। उन खां पोइ इज़ नॉट सबसेट ऑफ। हे बेसिक सिंपल्स आहिनि, इहे जेके तव्हांखे यादि करणियूं पवंदियूं। हाणे कुझु पॉइंट्स तव्हांजो क्लियर थी वेंदियूं। हिकु त तव्हां सम्झी वियो त फिनाइट सेट कहिड़ो आहे, इनफिनाइट सेट कहिड़ो आहे, महदूद सेट छा आहे, लामहदूद सेट छा आहे। ऐं ॿियो त सेट लिखण जा जेके 3 तरीक़ा आहिनि, बयानी तरीक़ो आहे, अलामती तरीक़ो आहे ऐं जदवली तरीक़ो आहे। इहे 3 तरीक़ा लिखण जा बि तव्हां सम्झी वियो। उन खां पोइ निशानी बि तव्हां सम्झी वियो। सेट जी प्रॉपर्टीज़ बि कुझु पढ़ियोसीं, उहे बि सम्झी वियो। हाणे पोइ उन खां पोइ ख़ाली सेट पढ़ण खां अॻु में हिकिड़ी मां ॿियूं शयूं तव्हां सां शेयर कयां थो। ये मसलन तव्हांखे जेकॾहिं हिकिड़ो मां सेट जी मिसाल लिखां थो, ॾिसो हीउ थोरो मां लिखी ऐं थोरो स्किप थो कयां वीडियो खे। हाणे ॾिसंदा त हिन में सेट कहिड़ो न आहे। ॾिसो हीउ त सेट जे डेफिनेशन खे सेटिस्फाई करे थो, हीउ सेट आहे। पर हीउ ॾिसो सेट आहे या न आहे। हिन में जेको 2 एलिमेंट आहे इहो रिपीट थियो आहे, तंहिंजे करे हीउ सेट न आहे। भला हिनखे ॾिसूं, ॾिसो हीउ ए बराबरि आहे। हिन में ॾिसंदासीं विच ते एलिमेंट्स में जेके रुकन आहिनि उन्हनि जे विच में कामा न आहे, हीउ बि सेट न आहे।
ही बिल्कुलु सेट न आहे, छो त सेट वरी APSC ज़ाहिर करण खां पोइ इक्वल जी निशानी ॾींदा आहियूं। हिते इक्विवेलेंट जी आहे, बिल्कुलु ही बि न आहे। हिते बि इहो ॾिसो A आहे, पर हेॾां कहिड़ी ॾिंगी ॾिनी आहे राउंड ब्रेकेट, हेॾां वरी विची ॾिंगी। जेको सेट जा एलिमेंट आहिनि उहे हमेशह विची ॾिंगीअ में लिखिबा आहिनि। तव्हां नंढी ॾिंगी ऐं वॾी ॾिंगी कॾहिं इस्तेमालु नथा करे सघो, ही बि सेट न आहे। हाणे अचूं था एम्प्टी सेट यानी नल सेट, वॉइड सेट बि चइबो आहे। इन सेट खे ॾिसो बहितरीनु मिसाल ख़ाली सेट जो ईअं आहे त जेकॾहिं त असां चवंदा आहियूं सेट ऑफ इंग्लिश अल्फ़ाबेट लेटर्स, अल्फ़ाबेटिक लेटर्स माना अंग्रेज़ी ॿोलीअ जे अखरनि जो सेट। पर जेकॾहिं इन खे चऊं त आफ्टर ज़ी खां पोइ, हाणे ॾिसो डेफिनेशन खे सेटिस्फाई करे थो, माना जेकॾहिं अंग्रेज़ी ॿोलीअ में ज़ेड खां बाद वारा अखर हूंदा त पॉसिबल थी सघे थो, पर ज़ेड खां पोइ कोई अखर न आहे, तंहिंजे करे इहो बि ख़ाली सेट आहे। मां चवां सेट ऑफ होल नंबर्स बिफोर ज़ीरो खां कोई पहिरियों होल नंबर्स न आहे, माना सॼो अदद को बि ज़ीरो खां पहिरियों न हूंदो आहे, छो त सॼा अदद फ़क़ति ज़ीरो खां स्टार्ट थींदा आहिनि। जेकॾहिं इन खे बि तव्हां ॾिसंदव त इहो बि ख़ाली सेट जो हिकिड़ो मिसाल आहे। ख़ाली सेट खे जेके ज़ाहिर कबा आहिनि त हिकिड़ो त इन तरीक़े सां, ॿियो हिन तरीक़े सां फाइ ॾेई, टियों जेको आहे हीअं मथां ॿ डॉट्स ॾेई छॾियो सर्कल कढी, छो त सेट हिकिड़े सेट ख़ाली सेट खे एम्प्टी सेट बि चइबो आहे, वर्ड सेट बि चइबो आहे, तंहिंजे करे हिन खे ज़ाहिर करण जूं बि इहे टई निशानियूं आहिनि। अच्छा, हीउ जेको वीडियो तव्हां बि शेयर कयूं पिया, इहो सिर्फ़ु टुकड़ो वीडियो आहे, वीडियो जो हिकिड़ो पार्ट आहे, सॼो वीडियो न आहे। इहो छाजे करे सिर्फ़ु तव्हांखे मां डेमे तौरु इहो शेयर कयां थो, छो त असां हिन महिल अकेडमी जेका व्हाट्सअप ज़रिए हलायूं पिया, इहा पहिरीं ॻाल्हि त असांजो पहिरियों जेको टारगेट आहे स्कॉलरशिप जे हवाले सां। डॉक्टर AQ ख़ान जी स्कॉलरशिप जेका आई, उन जी तक़रीबन ईद खां बाद में टेस्ट थींदी। उहा जेका सिर्फ़ु असां हाणे जेका ॿी बैच शुरू कई आहे, इहा सिर्फ़ु असां 2 ॾींहं लाइ स्टार्ट कई आहे, छो त पोयां हू टेस्ट वठंदा। इहा 20 खां 25 ॾींहंनि लाइ स्टार्ट कई आहे। उन लाइ सिर्फ़ु 800 रुपया पियारींदो, ऐं हिन में जेके सब्जेक्ट कवर कराईंदासीं मैथ, इंग्लिश ऐं साइंस ऐं उर्दू 4 सब्जेक्ट आहिनि। 800 रुपया फीस आहे, 20 खां 25 ॾींहं पढ़ाईंदासीं। बाक़ी जॉब्स जे हवाले सां या को नॉलेज जे हिसाब सां पढ़णु चाहे थो, अकेडमी जॉइन करणु चाहे थो, उहो मंथली फीस 1000 रुपया पे कंदो। उन में असांजा ही जेके इन 5 सब्जेक्ट आहिनि, मैथ, इंग्लिश, साइंस, GK, पाकिस्तान स्टडी, ये 4 सब्जेक्ट तव्हां कवर कराईंदासीं। पोइ तव्हां कंहिं बि एग्ज़ाम्स में वियो या तव्हां नॉलेज ख़ातिर पढ़णु चाहियो था, त पोइ सिर्फ़ु असांजी अकेडमी जॉइन कयो। ऐं यादि रखणु खपे त जेके वीडियो असां शेयर कंदासीं व्हाट्सअप ते शेयर कंदासीं, PDF जी सूरत में तव्हां सां वीडियो पहुची वेंदा, तव्हां केॾी महिल बि किथे ॿुधी सघो था। उन लाइ वधीक मां तव्हां सां हीउ नंबर शेयर कयां थो। असांजो व्हाट्सअप नंबर बि इहो ई आहे, ऐं जेको कॉन्टेक्ट नंबर बि इहो ई आहे। हिन ते ज़ाहिद अली जे नाले सां एज़ी पैसा अकाउंट ठहियलु आहे। तव्हां फीस प्यारे स्क्रीनशॉट मोकिलींदव, उन सां गॾु गॾु पंहिंजो नालो ऐं एड्रेस मोकिलींदव, ऐं जहिड़े क्लास में आहे, जहिड़े कैटेगरीअ में शामिलु थियणु चाहे थो, उहो लिखी मोकिलींदव। ओतिरी फीस प्यारे करे पोइ उन ग्रुप में तव्हांखे ऐड कंदासीं।